गुनाहगार यमा वखदाया वै तरता माफ करी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया वै ततानी वली मिला सुना गुनाहगार यमा वखदाया वै तरता माफ करी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया रहीम रहमान गफार या रहीम रहमान गफार या रहीम रहमान गफार हुआ रहीम रहमान गफार लमाना शवी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया तातानी वली मिला सुना गुनाहगार यमा वखदाया तरता माफ करी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया दस्ता करम चिप चावाशी वै दस्ता करम चिप चावाशी या दस्ता करम चिप चावाशी हुआ दस्ता करम चिप चावाशी समीशित बड़ा जहानो न गुनाहगार यमा वखदाया तातानी वली मिला सुना गुनाहगार यमा वखदाया तरता माफ करी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया रहान दिस्यात दिला आजाब शका ورحم दिस्यात दिला आजाब या रहान दिस्यात गज़ाब या रहान दिस्यात गज़ाब रबा मुफाडू स्तार हमना गुनाहगार यमा वखदाया तातानी वली मिला सुना गुनाहगार यमा वखदाया तरता माफ करी गुनाहना गुनाहगार यमा वखदाया या सईद अकबर शाह सईद ज़ादा वायम
هر سید اکبر شانو سید اکبر شاه وا سید دوا یا سید اکبر شاه سے دوا یم گرانا یا سید اکبر شاه سے دوا وای مخکی می سختی منزالو نگناهگار یما یا تدانی ولی میلا سونا گناهگار یما یا ترتا مغری گناهگار یما دا خپل کلام په आवाज دی د جناب محمد فاروق صاحب